किमे काम कै हाथ कोन लगावै, सारे भांडे जूठे पड़े हैं, सवेरे लिकड़ के गई थी। हाँ। हाँ माँ। कित जा रही थी महाराणी? हाँ माँ। माँ, किरसन अर कै जा रही थी। के करने? उसकी बहू के पेट में दर्द हो रहा था। तू बड़ी सिविल सर्जन सै, और गाम में कोई कोन था जाण आला? माँ, फोन आ गया, उनके घरां कोई कोन था, जा आई तो के जोर पड़ गया? जोर तो काम करदे ना सै, घर घर आण जाण के जोर आ तने। फिर माँ, काम ही कर लूंगी। हाँ, ही पटक दे तू छां में। फिर माँ, सारा ही करूँ काम। सामी बोले है, सामी बोले सै। शर्म आवै तने, बालकां पै हाथ ठाण लाग री नू? इसने शर्म आवै सै, तड़कै ही लाग जा घर घर हांडण ने। ओहो कमेरी, मन्ने सारा बेरा है तेरा, कितना काम करे है। मैं इस घर में ही रहूं हूँ। मन्ने बेरा सै जिसा घर में रहवै। न्यू सोचै ना, अक माणसां के टोटे में राख राख्या सै। अरे ऊंची आवाज नहीं, मन्ने पसंद कोनी, नीचा बोल्या कर। मैं तो सदा ही नीचा रह्या, रहूंगा। फेर के कहणा चाहवै है? पाड़ पे तू ए बैठी रह। जा ए बहू, कर ले काम, या नुए बड़बड़ांदी रहेगी। ना, सोफा बिछा दे इस खातर, बैठ जाएगी और आगे दाणे धर के धोक में मार ल्यूंगी। एक घूंट चा प्याण दी तो प्या दे। बणाऊं सूं कॉफी, भांडे जूठे पड़े सवेरे के। भाई। हाँ फराटा। तो सैड़ देणी, किमे कर रपिये दे, मेरी बस लिकड़ जाएगी। कितने के दूँ? भाई, 1000 एक दे दे। ले, अर किमे खा लिया कर, सुख तै आण लाग रहा। ठीक है भाई साहब। के बात, खाली ले खड़ी के? घाल ले, वार हो है। रोटी तो ल्या दूंगी। मन्ने न्यू बताओ, इसती इतने इतने रुपये देण लाग रही, अच्छी बात है? तेरे के दिक्कत है? मेरे रुपयां की दिक्कत कोनी, फिर जितने ज्यादा रुपये दोगे, बालक बिगड़ ज्या, न्यू ही बिगड़्या करें। किमे कोनी बिगड़ै। अर कॉलेज में पीसां की सौ जरूरत रहै, म्हारे में दे दिन जा लिए। माँ बाप आले दिन ना गिणांदी, जड़े जरूरत 500 की देओ 1000, गलत सै नहीं हो? मेरा छोटा भाई है यो, अर मैं इस खातर कमाऊँ हूँ, इसकी सारी फरमाइश पूरी करूँगा, ना तो मेरा पीसे कमाणा का कोई फायदा कोनी। आप गलत सोचो मन्ने, मेरे भी यो बालकां बरगा है, मन्ने चिंता है इसकी। कल रात ने 10 बजे आया था अर बिना रोटी खाए सो गया। तन्ने रोटी खुआई क्यों कोनी फिर इस ताईं? मन्ने तो कही ए थी, न्यू बोल्या भाभी बाहर खा आया, अर भाई ने बताइए ना। जिबे कहूँ थोड़ा ध्यान दे ल्यो आप भी। चल ठीक सै, दे ल्यूंगा ध्यान। तावली रोटी ले, मन्ने वार करवाओगी तू बात बात में। ले आऊँ हूँ। बुरशट कड़ै मेरी? हैंगर पर टंग री। माँ, वो मेरी लाल ती चेक वाली बुरशट कित है, जल्दी बता। आड़े पड़ी होगी, देख ले, मैं के लत्ते धोऊं बेटा। देवर, वा बुरशट तो जल गई काल, प्रेस घणी गरम होगी थी। भाभी, वा बुरशट फूक दी आपने, कती चाला कर दिया, थारा ध्यान कित रह है? एक आधा काम कर लिया करो भाभी ढंग से, मैं के पहरूंगा? आए, इस छोरे के बैर लाग रहा है के तने? तू सीधी हो गई, न्यू कह दे, अक मैं तेरा काम कोनी करूं देवर। माँ, मैं के काम करण तै नाटी? एक तो तू बोल्या ना कर सामी, एक हाथ की जबान लाग रही तेरे, कसूर करे ऊपर तै डांट भी मारे सै। माँ, मन्ने के जानबूझ के फूकी है? और अनजाणे में फूकी सै, तने तेरे आली कोन चेपी प्रेस, उस छोरे की बुरशट बड़ी पाई तने। आगे न मर ले, ना बढ़ा दूं कांध के। राम राम ताई। राम राम भाई, किसका सै? काला पंजाबी का ताई। फिर के काम आया है? मेरे भाई ने रुपये मंगाए हैं दुकान के। दुकान में तै के लिया है? फराटा ठंडे ले जा रहा दुकान में तै। ठीक सै, सांझ ने पहुंचा दूंगी, जा। पहुंचा दियो। के कर रही? तू भुंडा मुंह क्यां कर रही है? मैं कित भुंडा मुंह कर रही हूँ, ठीक सूं मैं। फिर मुंह क्यां फेरा है? बात सवा बात बता। एक बात बताओ, मैं काम कोनी करदी घर का? करे है, कौन कह कोन करदी? एक बात बताओ, माँ घर के आगे किमे किमे कही जा, मैं कदे कोनी बोलूं, इब बाहर के आगे बेइज्जती करेगी। माँ आली बातां ने बेइज्जती माने तू? मन्ने आज तक किमे कोनी कही। फिर आज वो पंजाबिया का छोरा आ रहा था, उसके आगे भी पकड़ के ने बाल अर धक्के मारण लागी। अच्छा, या तो माँ ने गलती करी, कहूँगा भी माँ ने मैं। रहण दो, किमे कोनी कहो आप माँ ने, मन्ने भळो। तू तो घणी स्याणी होगी है। कोई बात ना, करूँ माँ तै बात, जा घाल ले रोटी। हैं? कह दी मैं सच्ची माँ ने मैं। घास खोद दे, कसी लेके ना भारी सुथरी ढाल निकल जाएगी। हाँ, मैं खोदूंगी। बाबू। अरे के है यो? बहू है बाबू थारी, और के हो था? बहू है? हाँ। अरे शर्म कोनी आंदी तने या बात कहंदे ने? किसकी ने भजा के ले आया सै? माँ भजा के किसे की कोनी ल्याया, अपनी मर्जी तै आई सै। मर्जी तो कोई थारी ना भजा के ले जा तो। बाहर लिकड़ ले मेरे घर तै, नहीं जान तै मार दूंगा मैं तेरे। सै बराबर का, क्यों गेले पड़ रहा है इसके? गेले भी ना पड़ूं। हो गया, हो गया, इब भीतर ना लियो। मेरी इज्जत माटी मिला दी इसने, किते मुंह दिखाण जोगा कोनी छोड़ा यो। तो इब के उल्टी आवै सै? बाबू, आराम तै बात करया करें। अरे, इसा काम कर दिया, आराम तै बात करूं इब भी। डट जा ने, क्यों लतड़ां में तै लिकड़ना हो रहा सै? और के करूं, इसने और काम कर दिया, मन्ने गाम में कोई बोलण भी कोनी देगा। फिर के जरूरी सै बोलणा? बहू आगी ना घरां। हाँ, घर ने तो बंद करा रखा था हमने, बाहर और कर दियो मेरा। बाबू, बाहर ल्याके भी के करणा है? अर भाई का पसंद थी, अर आजकल चालै है यो। खानदानी घरां में कोनी चालदा इसा, ये शहरां के ढोंग हो हैं। ओ हो हो, खानदानी, या एक हारी खानदान घरां की, तोड़े ला राखे सैं, अर गाड़ी भर के ल्याई धन की। बोल बाला बैठ जा, दोनों बराबर के होगे, अपना ढूंढ बसा लेंगे। तम चालो भीतर। इसती के कहे, या तो सही। अरे तम जाओ ने, या तो सही। सारा घर बिगाड़ दिया तन्ने। तू तो ठीक होगा, तन्ने तो कोनी बिगाड़या होगा किमे। बाबू, घर में बहू आगी, थम लड़न लाग रहे हो। बेरा कोनी, सींग फंसाए रखे मेरे गेल तो, कद्दे बैठ जाओ इसका धोरै। अर तू भी इसकी मेर लेवै है। तो बाबू के करां, जब भाज के और किते चल्या जां, किते मर खुर जां, फिर के करां आप ही? इस तै अच्छा तो मर जा रे यो। बाबू, मर जा रे? ओड बड़ा करया, मरण खातर करया है के? यो दिन देखण तै अच्छा तो मेरी ओड़ का तो मरे जा रे। बाबू, तै भी गुस्से में कही ये बात, मन्ने बेरा कितना अच्छा लगा तन्ने भी। हाँ, माड़ी भाषा बोलिए तू भी। पाणी ले आई रजनी? ल्याऊं हूँ। एक बात कहूँ आपने? हाँ। कल मैं तो नहाण बड़गी अर बाबू चादर खातर किलकी मार मार के नू ही चल्या गया बाहर, भीतर लोट रही थी, लिकड़ी कोनी एक बार भी। कोई ना, बाळक सै, आँख लाग रही होंगी। बाळक कोनी आ, कल मन्ने भी काम की कह थी, फिर मेरे आली तो धक जागी, मैं कर दूंगी इसकी कही ओड़ी। माँ अर बाबू हैं, उन आली कोनी चालै। तेरे ला दुख तो नहीं है तेरे? आज तक कदे शिकायत मिली है? शिकायत तो कोनी, सीख जाएगी। किमे लेणा है के? ना। ठीक सै। माँ, भैणी जावां, किमे लेके आणा के? ना भाई, मेरी खातर तो किमे कोनी ल्याणा। तू के करण जा भैणी? कल शाम नै इसने ठंडा पाणी में कपड़े धो दिए, जुकाम बण गया, डॉक्टर के दिखा के ल्याऊं हूँ इब इसने। भैणी बिना जुकाम कोनी टूटा थारा? आड़ै सतीश कै ल्या दूंगा दो गोली, हो जाएगा आराम। बाबू, जाण दे ने, इस बहाने घूम भी आवांगे। फिर सीधा सीधा नू कह दे ना, हमने घूम के आणा है, बहाने भी क्यों मारे है? फिर जाण देगा कि नहीं? तू तो कदे ले गया कोनी शहर में, कदे 10 रुपया की टॉफी नहीं दुआई। जाओ रे, यो तो न्यूए भोंके जागा, इसकी आदत बन गई। ठीक। छोरा तो बिगाड़ दिया, अर गेल गेल बहू नै बिगाड़ दी। तू कोनी बिगाड़या, इतने साल हो गए मन्ने आई नै। अरे मन्ने बोलण तो कोनी दे तू। के करेगा बोल के, मैं बतेरी रही। आ गई है मधु? हाँ बेबे, आ गई। के के ल्याई है? ल्याई तो घणा ए सामान सूं। आए मन्ने कड़े मंगाए थे ल्याई? बेबे, ल्याई तो सूं, पर ये तो मन्ने ही पसंद है। आए तू तो जांदी रहे भैणी, और ले आइए, ये मन्ने दे दे। ना बेबे, ये तो मन्ने घणे पसंद है, ये कोनी दूं। आए मन्ने तेरे ती पीसे दिए थे मधु। फिर पीसे दिए तो क्या हो गया बेबे, सिर में ए सां आपां तो। आए अच्छी बात कोनी मधु तेरी ये, नाट जांदी। आए अच्छी ने मन्ने के कर दिया? ठीक सै। के करण लाग रही है? पराल काटूंगी। पराल तो पाछे काट लिए, मेरे थोड़ा सिर में दर्द हो रहा है, चाय घूंट बनाओ ना एक बार। सिर में दर्द आपके तो हो रहा है, मेरे कर राख्या है, मैं किसने कह दूं जाके? तेरे किसने कर दिया? पहले तो एक थी, इब दो होगी। माँ नै अर मधु ने जीणा हराम कर राख्या मेरा। मेरे यार पहले ही सिर पाटण हो रहा है, किमे बात सौ बात बता। मेरे कहणे तै तो सिर पाटण नै रही जा आपका। मधु ती मन्ने सामान के रुपये दिए थे, अर आपका ल्याई, मेरा को ल्याई। फिर या किमे बात सै, तू लिया जाके ने। देख कितनी आराम तै कह दी, तू भी लिया। कदे डोलियां तै बाहर का रास्ता दिखाया है किते? भ्याणी तै ल्याई अगली, मैं किस गेल चली जाऊं? मधु गेल चली जांदी। वे तो दोनों धणी बीर गए थे, मेरा धणी तो जाए कोनी। अर ऊं भी मैं किसने कहण लाग रही हूँ, जिसने मेरे होण ना होण तै कोई फर्क कोनी पड़दा। सिर्फ ड्यूटी अर माँ बाप, मैं कौन हूँ? तू के बात करया करे बार बार में? मैं रहा तेरा दिखण खातर। तो तन्ने सामान बता के ल्याणा, मैं ल्या दूंगा। जेवड़ा ल्याणा फांसी खाण खातर, टंटा ही खत्म, ना रहेगा बांस, ना बाजेगी बांसुरी। जेवड़ा लेने की के जरूरत सै? जेवड़ा तो घर में ही पड़्या होगा। देख इब भी मजाक सूझे है। जै जेवड़ा घाल गी नै, कोई कोन तेरा पाछे तै कदे सोचदा हो, सब दिखावटी है। तू कहणा के चाहवै, बता दे यार। जाऊं तो भुंडा मुंह, आऊं तो नास फुलाई पावै है। मैं या चाहूँ हूँ, आपां ब्याणी रहण लग जावां। पहले तो नू कहा करदे आप, अक माँ बाप की सेवा कौण करेगा, इब तो वा भी आगी। वा अपणी जगह पे है अर आपां अपणी जगह पे, आपां अपणा फर्ज पूरा निभावांगे। हो रहे हैं फर्ज, मैं मर जांगी फेर निभाई जाइए एकला। देख स्याणी, माँ बाप तो एक तीर्थ सैं, अर जितने पूजे जां नै, वो तो उतने ही अच्छे। हो रहे हैं अच्छे, मेरे पै कोनी बणे इब किसे का। ठीक है। आए। के माँ? के लिकड़ कोई खेले इसमें चूल्हा के? बैठी थी मैं तो। बैठी क्यां खातर थी? वो डांगर कटिया कटणा रे, तेरे जी नै रोवैं सैं, सैनी को गेर के आई नी। फेर कह दे मधु नै गेर आओगी, मेरे एकली के सिम रहे हैं। किमे घणी नी बोलण लागी, वा क्यों गेर आओगी? तेरे हाथ कट रहे सैं। फेर उसे के कट रहे हैं? अक सब क्यां का मन्ने ठेका ठा राख्या है, घर का भी धंधा फूको और बाहर का भी फूको, मेरे बस की कोनी। ठेका तू क्यां नै लेवै थी? तू तो ठाली रह महाराणी बण के। उसनै बाळक नै न्यू कोनी बेरा अक कितना चून मिलाया करै, कितना चाट गेरया करै। हाँ, वा बाळक, तू बूढ़ी, मेरी घेटी काट ल्यो, अपणे पै कोनी बणै। थोबड़ी पै मारे तो कांध के चिप जाएगी। इब ना खाऊं, भतेरे दिन होगे। कदे खा ले रे। खसम मेरा कमावै, ऑर्डर थम जमाओ। खसम नै तू दहेज में ल्याई थी, मेरा जाम्योड़ा सै। जाम्योड़ा दूसरा भी, उस पै करवा लिया कर नै। कोनी करवांदी, चाहवै के सै? तो मेरे पै भी कोनी बणै। मैं तो नू चाहूँ न्यारी रहूं। फेर न्यारी हो जाओ नै। कर दे नै तो। जोर आओगा घर बसांदे नै। जोर तेरा होगा धंधा फूकदे आणी, अर के उसका होगा? अरे ना मर ले, अर उसनै कहण की जरूरत कोनी। मेरे पै कोनी बणै तो थारी गुलामी। कर लेगी। माँ, आड़ै कदे बैठी है? और कड़ै बैठूं? थारे घरां तो जगह कोनी, गोली दे दो जहर की ल्या के रांडी रंडुआ। खड़ी हो एक बार। के करवावैगा खड़ी होके नै? करवाणा क्या के? कसर रहगी? रो क्यां सै माँ तैं? और के करूं? काम की कंधे सिर पै आवै सै। रजनी। हाँ रजनी, तेरे आगै सूधी बणी रहवै, पाछै तै मेरे गेले सींग फंसाए राखै। काम की कह दूं तो न्यू कहते हैं, ईंट मारूंगी सिर में ठा के नै। दो रोल करै वा, कदे स्याणा बण रह्या हो। माँ, तू रो ना। मन्नै इसी बहू की जरूरत कोनी, मन्नै माँ की जरूरत सै। तू माँ मानता होगा, कदे मन्नै भी न्यू कोनी कही दूसरी का। अर वा आज घसड़ दे जी न्यू बोली, अक वो तो तेरा सौतेला सै, हम के तेरे सां, म्हारी के लागै तू। माँ आज उसनै सौतेला लागै थी? और के, इसे बात का तो दर्द सै, चाहे मेरे एक ईंट और मार ले रे, उसका दर्द कोनी। आज मेरा बेटा पराया कर दिया मेरे तै। पराया कोनी माँ। रजनी! क्या हो गया? यो के था? यो के था? तन्नै माँ आगै आज मैं सौतेला बणा दिया? सौतेला तो है, जिबे तेरे गेली दूसरा बरगा व्यवहार करै है। 2 साल का की मेरी माँ बरगी थी, मैं 25 साल का हो गया, आज तक कोई मन्नै सौतेला कहणिया कोनी मिला था, अर तन्नै आज 1 मिनट में पराया कर दिया। उसने करया, मन्ने ना करया। फालतू ना बोलै, उसने करया है। तू आड़ै तै बाहर लिकड़ ले, मन्नै दिखै ना बस। मैं कित जाऊंगी? करै कोए, भरै कोए। मन्नै कोनी बेरा कित जागी, तू बस लिकड़ ले आड़ै तै। क्यों लिकड़ जाऊं? उसकी सुणी, कदे मेरे धोरै भी बैठ के सुणी है मेरी? मन्नै कोनी सुणनी, सिर्फ मेरी माँ की सुणूंगा मैं। हाँ, माँ दिखै है। तू बाहर लिकड़ ले। मन्ने भी तो ब्याह के ल्या रहा होगा। बाहर लिकड़ ले। अरे, के करै है यो? ठीक करूंगा मैं। हाँ, या और बदनामी बांध दे, अक माँ के बहकावे में बहू काढ दी। इसमें बहकाणा के है? ये तो पढ़ी दिखै, किसने सिखाया है? अरे बजरंग, के करै बेटा? माँ, मैं इसनै जी तै मार दूंगा। ना, तन्नै मेरी सूं लागै जे इसकै हाथ लगाया तो। चल भीतरां नै, भीतरां नै हो ले। अर सुण, आड़ै माँ की चौधर सै, फालतू फार्म भरण की जरूरत कोनी। अपणा टूक खाए जा अर काम करे जा। तू माँ है के, तू डायण है। घणे पर ना मारै, काट दिए जांगे। माँ। हाँ भाई। जावां हम। ठीक सै, लेगे राम का नाम। अर देख, तू समझदार सै, भाई का सुथरा काम चलवाइए, इसनै इतना ज्ञान कोनी जितना तन्नै सै। माँ, तू क्यों टेंशन ले रही है? भगवान नै चाहा तो सुथरा ही चलेगा। अरे भगवान तो चलावैगा, फेर मेहनत तन्नै करणी है। अर सुण, सारे पीसे तू ए लगावैगा, तेरा छोटा भाई सै। किसी बात करै है माँ, भाई खातर दे दूँ मैं जान। चल फेर हटा। सुणो के, 2 मिनट बात करणी थी। बोल। उरै नै आइयो एक बार। 1 मिनट फेर हटा। के कहती? के काम करवाओ फराटे का? डेयरी कर है भैंसां की। हाँ, कर द्यो, तनख्वाह नै भी खत्म। आगे दो रोटियां का जुगाड़ ना छोड़िए। आगा किसने देख्या? अर बड़ा भाई हूँ उसका, जब मैं नहीं सोचूंगा तो कौन सोचेगा उसके बारे में? उनके बारे में सोचै, हम भी हाँ इस झुंड में, म्हारे बारे में भी सोच ले। सोच राख्या, दिमाग खराब ना कर। कोई लोन कोनी करवाणा तो। फालतू नहीं, न्यून हो ले। अरे फराटा। हाँ बाबू। तन्नै के करया यो? के कर दिया? वा डेयरी आली जमीन तन्नै खुद के नाम करा ली। मन्नै के बेरा बाबू, मेरे तै तो माँ नै कही थी। तू बाळक कोनी रह रह्या इब, सारी माँ की मानी जागा। पीसे उसनै दिए हैं, अर दोनों के बराबर होणी चाहिए। बाबू, मन्नै कैस ना करे, माँ तै बात करिए। माँ तै के बात करां, माँ तो बड़ला नै मार के राजी है। बेटा, बेरा तो मन्नै भी है, फेर के करूं? बजरंग मानदा तो कोनी इस बात नै। बाबू, उसकै आगै तो माँ सूधी बणी रहै है। हाँ बाबू, थम समझा के देख ल्यो। के कहाणी छेड़ राखी है? के कहाणी हो थी? तन्नै एकला के नाम जमीन करा दी, शर्म कोनी आई थोड़ी ही? अच्छा, ये भी पूले फूकण लागी के? घर के कागज कार्रवाई तन्नै दे द्यां, तू संभाळ लिए सारे। हाँ, बहू संभाळेगी जिब्बे काम बणेगा, नहीं तू तो एक बड़ नै कर देगी सौदे नै। क्यों बहू संभाळेगी? मैं मरगी इब्बे? बहू तो संभाळेगी ना चौधर, तो छोटणी सै, इसनै तो मैं देख के भी राजी कोनी। बड्डी तो यह है अर यह संभाळेगी। बड्डे तो पहाड़ घणे सै, उन पै बैठ जावां सारा टांडा टेरा छोड़ के नै। बाबू, इन ती कहण का कोई फायदा कोनी, आप बजरंग नै समझा दियो। और तू समझण लाग रही रे, खोआ लाए खड़ी है आपका सुसरे कै। अर तू ज्यादा ऊंचा बोलण की जरूरत कोनी, अपणे लतड़्यां में रह्या कर, अपणा काम कर ले जा। घर ना पाड़ै। पाट रह्या सै, आपे संभाल ल्यूंगी मैं, मरी कोनी सूं। बाळकां में भेद ना करै। तू जा नै भेद आळा, इसनै तो मैं पूछूंगी। राम राम मौसा। राम राम बेटा। ठीक हो? हाँ, ठीक सां। मौसा, किस तरह बुलाया था फोन करके? भाई, बुलाया तो न्यू था, समझाओ इसनै अर बजरंग पर रिश्तेदारी आळी दाब गेरो। दाब आळी कौन सी बात होगी? इसा के कर दिया उननै? बजरंग नै तनख्वाह पर लोन करा लिया 10 साल खातर, अर फराटे की डेयरी खुलवा दी। फिर के आंट लाग्या मौसा, उसका छोटा भाई है। भाई, आंट तो या लागी, डेयरी भी फराटे नै खुद कै नाम करवा ली। यो तो गलत ए करया बेबे, हक तो दोनों भाइयां का है। तो भाई, इसे बात खातर तो तू बुलाया है। आण दे मौसा मेरे जीजा नै, करांगे बात। संदीप, सुणा भाई, क्या हाल है? सुणा रख्या रे। के बात रे? तू तो बड्डा धोखेबाज रे, जो भाई का खा जा करे ना, वो जड़ां मूल तै जाया करे। संदीप, औकात में रह, रिश्तेदार सै, रिश्तेदार की ढाळ रह। भाई, इसनै के कह है, ये दोनों माँ बेटा एक थाळी के चट्टे बट्टे हैं। भाभी, के कही? फालतू ना बोलै, तेरे भाई नै देख के नै कूदै है के? थोड़ी बहुत शर्म कर ले, बड़ी हूँ तेरे तै। थारी के शर्म करां, बड्डा होया करै पीसा, आज वो म्हारे धोरै है। कहावत सुणी होगी ना, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। ध्यान रखिए। बेटी, किन कै मुंह लागै है? ना बाबू, मैं तो के मुंह लागूं थी। सुणो के? हाँ। आपनै मार बुलाऊं बाहर। चल। बाबू, बहस करण का इब कोई फायदा कोनी। भाई, हो रही है बहस। जो तू मकान ले है ना, वो बजरंग कै नाम कराणा पड़ेगा। क्यां खातर? बजरंग नौकरी कोन लाग रह्या? तो डेयरी आळी जमीन इसकै नाम रही रे। फेर के हो गया? बाबू, मकान मैं मेरे पीसां का ल्यूं हूँ, तो नाम भी मेरे ही होगा। अच्छा, उसनै आपके पीसे ला के तेरे ती डेयरी दुआ दी? तो बाबू, उसका छोटा भाई सै, उसका हक था। अच्छा, म्हारा नंबर आया जिब यो छोटा भाई हो गया, अर इसका सब किमे लूट लूट के खा गए, वो कोन दिख्या थमनै? चुप, फालतू नहीं, बात करण लाग रहे हैं ना। तो बात राह की होया करै। राह की करांगे, तू बीच में नहीं बोलेगी। ना, इसे ना बोलण दे भाई, या ए सै थाणेदार। तो माँ थाणेदार होगी अपणे घरां, उरै कोनी चालै इसकी। मौसा, ये सारे पैकन के बीच मेरे जीजा नै बो रखे हैं। अर अपणे बारे में सोचै तो क्या नहीं, कहाणी बणै रे। ओ पंचायती, तू म्हारा रोळा करवाण आया सै के? फिर के गलत कह है यो, ठीक कह है। सही भी के कहवै सै, दो भाइयां के बीच में यो खीर में मूसल मारण लाग रह्या। अच्छा, मेरी बाहण के बारे में दुख कोनी आवै मन्नै? भाई, गलत करण लाग रहे थम। मेरी बात सुण, म्हारे घर का चौधरी कोनी, थम म्हारे चौधरी सो। रुक संदीप, म्हारे पीसे हम बरतणिये, मेरा भाई, किम्मे करो चाहे, थम क्यों घाटा खाओ हो? भाई के चक्कर में आंधा ना होवे, यो सांप नै दूध प्याण लाग रहा, रोवेगा एक दिन। अरे! मेरे भाई पै हाथ ना ठावे। तेरा भाई म्हारे बीच में क्यों बोलै फिर? फिर के गलत बोलै है? जम्मा गलत बोलण लाग रहा है। हम किम्मे करां चाहे, म्हारा घर। ठीक सै भाई, तू जा आड़े तै। ना, यो तो हिस्सा दवा के जागा तन्नै, बड़ा पंचायती बणै है यो म्हारे बीच में। ओ भाई, थम ना बोलो बीच में। तू खड़्या हो, चाल आड़े तै। फराटा, जा कर ले रे काम। तू ही भीतर मर ले। खामखा की रामायण बणा दी माँ, हैं? तेरी ए बहू नै बुलाया भाई। माँ, यो काम बाबू नै करवा राख्या सारा। यो कोनी मानता। मैं के गलत कहूँ हूँ? तू इन्हां टिंगरां नै न्यारे पाड़ के मानेगा? मैं न्यारे कोनी पाड़ना चाहता, मैं न्यू चाहूँ दो भाई हैं तो हिस्से बराबर होने चाहिए। करवा दे फेर हिस्से। थम करण तो कोनी देंदे। ओ हो हो, हिस्सेदार है। बोल बाला क्यों बैठ्या रह नी, टूक मिलै सै खा लिया कर। इस फोन में लाग्या रहेगा, आगे की किमे सोचेगा। के हो गया, बता। ओ, वो तो के था, इब इनके तेवर बदल गए हैं। किनके? घर क्यां के। के बात? बात तो के थी, इब देख अपना डेयरी का काम भी बढ़िया चल गया। हाँ। और वो मकान भी अपने नाम हो गया। हाँ। तो फिर आड़ै क्यां तै पड़े हां, चालां इब अपना उड़ै रहवांगे। बात तो ठीक है, जाडा होण लाग गया, अगर धुंध पड़ेगी तो मन्नै भी आण जाण में दिक्कत होगी। तो फिर सोच इस बारे में तगाजा करके। करूँगा मैं बात, अर माँ बाबू नै भी अपणे गैल ही ले चालांगे, उड़ै रहवेंगे वे भी। ना ना, बाबू नै अपणे गैल नहीं ले चालांगे, माँ चालेगी अपणे गैल बस। उसनै तो तेरे भाई की मेर ली हमेशा, अपणे कानी कद बोल्या है वो। सैनी, बात तो ठीक है। ले मैं जाऊँ, माँ तै बतलाऊँ फिर, हैं? ठीक सै, कर लिए बात। माँ, ए माँ। हाँ भाई। मैं तेरी बहू नै कही थी, अपणे खेत में रहण का प्रोग्राम बणा ल्यां, नया मकान लिया उड़ै। ठीक सै, फिर ओड़ै रह जावांगे, और इस गार धोरै रहवां भी क्यों? तो एक काम कर माँ, तेरे कपड़े घाल ले, और मैं भी उसनै कहूँ, अपनी भी करां पैकिंग, और तीनों जणे चालां। तीनों जणे चालांगे? तेरे बाबू रे? बाबू बजरंग का ही माती बणा है, उस्से धोरै रह लेगा, अपणे धोरै जगह ना है। इस उम्र में हमनै न्यारे न्यारे पाड़ेगा तू? बेटा, तू तो काल जाम्या है, अर हम तो धणी बीर दुख सुख में कट्ठे रहे हां, 25 साल हो गए, अर इब तेरे गेल मैं चली जाऊं अर तेरे बाबू नै आड़ै छोड़ जाऊं। तो इब बुढ़ापे में के बाबू का हाड पाटै है, पड़्या रहेगा उरै। बेटा, तन्नै जाणा हो तो जा, पर मैं तेरे बाबू बिना कोनी जाऊं। हम 100 बार लड़े घुले होंगे, इस उम्र में न्यारी कोनी रहूं भाई। ठीक सै, देख ले माँ, तेरी मर्जी सै, पर आगे बेटे नै उलाहणा ना दिए, पूछ कोनी करी। अरे रुक, तू हमनै दोनों नै क्यां तै कोनी ले चालदा? ये दोनों आली कौन सी बात आगी माँ? फिर न्यारे न्यारे मरांगे के हम? तन्नै चालणा सै चाल, बाबू की ना अड़ाओ मेरे आगे। बेटा, बालक बुद्धि आले काम ना करै। माँ, बाबू अपणा कोनी, बालक बुद्धि आले तू करै, समझ किमे बात नै। अरे मैं तो उसके ब्याही आई थी, उस बिना कड़ै जाऊं मैं? उसके गैल ही रह, तो मेरी भी पार कोनी पड़ै उसके गैल। बेटा, देख, कड़ै गई सारे की अकल, हमनै इस उम्र में न्यारे न्यारे पाड़ेगा। देख, मन्नै सात फेरे लिए थे, इसके गेल ब्याही आई थी, मेरी तो इसे गेल उम्र कटेगी। अर बेटे नै 1 मिनट में न्यू कह दिया, तू चाल, बाबू नै आड़ै छोड़ दे। फराटा? हाँ भाई। कित चाले? भाई, वो नया मकान लिया ना, हम तो उड़ै रहवांगे। अरे भाई, आड़ै के दिक्कत थी? सारे कट्ठे रहवां आड़ै। कट्ठा कोई रहण भी देगा उरै? सारी हाण तो ये ताने मारी जा है, मेरे घर में रहो, मेरे घर में रहो हो। इसका घर? या कौन घर आली आगी? आपनै कोनी बेरा ताऊ, इसनै अर बाबू नै मिलकै यो मकान आपके नाम करवाया है अर सारी हाण मेरे तै ताने मारी जावै है। इस घर में रहोगे तो मेरे हिसाब तै रहणा पड़ेगा। रजनी, के कहे है मधु? इतना बड़ा धोखा? मन्नै कोई धोखा कोनी करया। मन्नै कही थी बाबू तै आप तै पूछण की, बाबू नै कसम दे दी खुद की, अक तन्नै मेरी सूं लागै जै बजरंग आगे जिक्रा भी जा तो। देख्या भाई, म्हारे गैल तो सदा ही धोखा होया। फराटा, भाई घर छोड़ के ना जा, अरे यो घर तेरा ही है। ना भाई, मैं कोन्या रहूं, मैं तो उसे में रहूंगा। अरे थारे कागज नाम करवा दूंगा। जै कागज नाम करा देगा ना ताऊ, फिर तो हम रह लेंगे। फराटा, आज के बाद इसी बात सोचिए ना, भाई नै छोड़ के चला जागा तै। चलो, आगे नै हो ले। आप गलत करण लाग रहे हो। गलत के हो थारे? एक बार फिर सोच लो। सोच राखी है, रिश्ता तै बड़ी प्रॉपर्टी होगी कदे? जिस रिश्ते में बार बार खुद ने झुकणा पड़े ना, वो रिश्ते कोनी होंदे, वो खुदगर्जी हो है। मेरे भाई खातर मैं किमे भी कर सकूँ हूँ, या छोटी ही बात है मेरे खातर। हाँ, करो तो अपने मन की हैगी, म्हारी के मानो हो? इसमें के मानूं? गलत कही तो कौन मानेगा? अरे के मन की करो हो? माँ, इब न्यू कह है, यो मकान भी मधु का नाम करूंगा। मधु का नाम करेगा? क्यों? बावला हो रहा है माँ। क्यों का जवाब मेरे धोरै तो कोनी, पूछ ले इससे तै। अरे बजरंग, के करणा रे बेटा यो? ठीक करूँ हूँ माँ, अपना घर कट्ठा रखना है ना, तो मकान इनका नाम कराना पड़ेगा। बेटा, खून का एक एक कतरा दे देगा ना, तो भी यो घर कट्ठा कोन रहवे। माँ, तन्ने सारी बातां कोन बेरा, या काम की कोनी, या ताने मारा उन पे। ना बेटा, मन्ने बेरा था कोनी, इब सारी बातां बेरा पाट रहा है। मन्ने सारी जिंदगी तेरे गेल धोखा करया है, अर ऊपर तो भीठी बनी रही, मेरे मन में सदा न्यू रही कि तू दूसरी का है। आज एक काम कर दे, मैं हाथ जोड़ के एक चीज मांगू तेरे पे। माँ, तू मेरी जान मांगेगी ना, वा भी हाजिर है। ना बेटा, बस हाथ जोड़ के एक चीज मांगू, यो घर है ना, रजनी के नाम रहन दे, मधु के नाम ना करवावे। माँ, इब तो किम्मे कह ले चाहे, मन्ने भाई ती कह दी, रही जावांगे, अपना किम्मे कोनी, करवाऊंगा भाई का नाम इब तो। बेटा, मन्ने तू हमेशा सौतेला मान्या है, जे तू मन्ने अपनी माँ माने है ना, तो यो मकान उसका नाम होना नहीं चाहिए। माँ, धर्म संकट में घेरा है मन्ने। बस, मैं अपना दूध का एक एक कर्जा चुकवाना चाहूँ, जे चुकाया जा तेरे पे तो। के जवाब दूंगा माँ? बस। जवाब मैं दूंगी। खड़ी हो माँ। भाई ने क्यां नाटी तू? के जोर पड़ रहा है तेरे? अरे, मेरे न्यू चोले मारे, तन्ने शर्म कोनी आंदी? तेरी माँ लागू सूं मैं। फेर माँ लागे से तो, माँ आले काम तो कोनी करदी तू। अरे मन्ने के कर दिया इसा? तेरे काम तो होंगे बेटा आले। तू नाटी क्यां तै मेरे मकान नाम कराण तै? बेटी, या बात तो मन में ले जा, मेरे जिंदे जी मकान नाम होण कोन दूं तेरे। ठीक सै, तेरे मरे पीछे तो हो जाएगा नाम। के देखण लाग रहा है? अरे के कर रहा है? बजरंग! माँ। क्या हो गया माँ? कोना छोड़ूं मैं इसने। अरे क्या हो रहा है यो? माँ। और भी तो रहे। क्यों मरो हो? क्यों मरने लग रहे हो दोनों भाई? बाबू, डटे। ना बजरंग, ना बेटा। सारा तेरा कारनामा है। लड़वा दिए होंगे भाई भाई। ठीक है तेरा बाबू, मेरे बरगी सांपण के इसे सपोले पैदा होंगे। माँ, और क्यों? तू सांपण क्यों जबान गंदी करे माँ अपनी? मन्ने सारी जिंदगी बुरा करया, एक सांप तै दूध पिया। देख लिया होगा तन्ने, आज असलियत का बेरा पाट गया होगा, कौन अपना है, कौन पराया है। हम तो सदा ए पराए थे, या कौन सी नई बात है? पहला तेरे खातर थे, अर इब माँ खातर भी होगे। ओ भाई, माँ खातर भी कदे औलाद पराई होई है के? इसी बात तो कदे सोची हो भी ना। तू सोचण की बात कैसे? आज हमने देख लिया, माँ बाप, भाई भाभी, कोई म्हारा कोनी रहे। तू के बात मानण लाग रहा उरे? चल ना अड़े तै। आजा। भाई, परिवार ने छोड़ के जागा? जाऊंगा भाई। छोड़ दे बेटा। के बात माँ? एक बात बता, जे मैं तेरी सगी माँ होंदी अर कोई दूसरा मन्ने मारे तो तू के करे? माँ, तेरी कोख तै जन्म ले रखा है इसने, तेरा बेटा है यो, के कहण लाग रही है तू? यो तेरी माँ ने मारा था, इसने जाण दे, इसने मेरी आंख्यां तै दूर कर दे बेटा। इसने पीस्यां तै प्यार है बेटा, अपनी माँ तै नहीं। देखो के हो, लिकड़ जाओ अड़े तै, चल अड़े तै, चल। बेटी, मन्ने माफ कर दे। माँ की माफी मांग्या करे, माँ तो सिर्फ सिर पै हाथ धरया करे। बेटा, तू तो राम बन गया, फिर मैं कौशल्या बनने में बहुत देर कर दी। बस माँ, मेरे आंसू आ जाएंगे, रहने दे। राम राम भाइयों। आज हमने के दिखाया है? माँ की ममता। लेकिन माँ कई कई इसी हो हैं भाई, ममता में इतनी बह जाएंगी, नू कोन देखैं कौन सा बेटा ठीक सै, कौन सा गलत सै। और भाई है, इसमें छोटा यो भी दिखा दिया, भाई का हक आ ज्या है, लेकिन भाई कितना खाओगे, आगे आओगी। क्यों भाई? ठोकर लागे ना, जिब बेरा पाट्टै आगे डला पड़्या है। मन्ने जिसी करी, उसी मेरे बेटे ने मेरे गेल कर दी। और भूल के भी इसा काम ना करो, माँ ए न्यारी न्यारी थी, बाप तो एक था। माँ की खातर औलाद बराबर होनी चाहिए, चाहे बेटा हो, चाहे बेटी हो, चाहे सगा हो, चाहे सौतेला हो। भाई जय हरियाणा, जय हरियाणवी।